ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र अवइया 26 जुलाई ले शुरू होही, जउन 30 जुलाई तक चलही। मुख्यमंत्री ह पड़ोसी राज्य म बाढ़त डेल्टा प्लस वेरिएंट के संक्रमण ल देखत लोगन ले सावधानी बरते के करिन अपील। एती राज्य म काली 2,03,000 ले जादा कोविड टीका लगाए गिस। अउ 25 जून 1975 के देश म आपातकाल लगाए गे रिहिस। भारतीय जनता पार्टी कोति ले ये दिन ल आज छत्तीसगढ़ समेत देश भर म काला दिवस के रूप म मनाए जात हे। देश भर म 18 बछर ले जादा के सबो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म फोकट म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव। जब तक जरूरत नहीं हे, घर ले बाहिर झन निकलव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव अउ घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र अवइया 26 जुलाई ले शुरू होही, जउन 30 जुलाई तक चलही। ये सत्र म पांच बैठका होही। ये बेरा म वित्तीय कामकाज के संगे संग आने शासकीय काम करे जाही। विधानसभा सचिवालय ह एखर अधिसूचना जारी कर दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोगन ले अपील करिन हे कि ओमन पड़ोसी राज्य मध्य प्रदेश अउ महाराष्ट्र म कोरोना वायरस के डेल्टा प्लस वेरिएंट के बाढ़त संक्रमण ल देखत एहतियात बरतंय। छत्तीसगढ़ म अभी तक डेल्टा प्लस वेरिएंट के कोनो मामला आगू नइ आए हे। इही बीच राज्य म कोविड टीकाकरण अभियान जोरदरहा चलाए जात हे। काली राज्य म 2,03,792 कोविड टीका लगाए गिस। कोविन पोर्टल के मुताबिक प्रदेश के 19 ठिन जिला म कोरोना वैक्सीन खराब होए के दर 1 प्रतिशत ले भी कम हे। रायगढ़ जिला म जिला कलेक्टर के निर्देश म काली एक विशेष टीकाकरण अभियान चलाए जाही। उहें, टीकाकरण ल बढ़ावा दे बर जांजगीर चांपा के एसडीएम श्री सुभाष राजा बमनीडीह ब्लॉक म 15 ठिन टीकाकरण केंद्र म सेल्फी जोन बनवाए हे अउ सबले बने सेल्फी ल हर हफ्ता इनाम दे जावत हे। इही बीच रईपुर जिला म कोविड टीका लगवाए के बाद कोनो भी किसम के परेशानी होए म मदद बर नोडल अधिकारी नियुक्त करे गे हे। जरूरत पड़े म लोगन टोल फ्री नंबर 78801 00313, 00314 अउ 00315 म चौबीसों घंटा म कोनो भी बेरा फोन कर सकत हें। उहें, बलरामपुर जिला म घरो घर जाके टीका लगाए जात हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 317 नवा मरीज मिलिन, उहें 600 ले जादा मरीज ठीक होइन हे। अभी 7314 मामला सक्रिय हवय। इही बीच रईपुर जिला प्रशासन ह कोरोना संक्रमण के स्थिति म सरलग सुधार ल देखत तालाबंदी के नियम म छूट दे हे। जिला कलेक्टर सौरभ कुमार ह एक आदेश जारी करके दुकान मन ल खोले के समय बढ़ा दे हे। इतवार के घलो तालाबंदी के आदेश हटा दे गे हे। फेर हर दिन रतिहा 8 बजे ले बिहनिया 6 बजे तक कर्फ्यू लागू रही। 25 जून 1975 के देश म आपातकाल लगाए गे रिहिस। भारतीय जनता पार्टी कोति ले ये दिन ला आज छत्तीसगढ़ समेत देश भर म काला दिवस के रूप म मनाए जाथे। ये मौका म महासमुंद म राखे गे एक ठिन कार्यक्रम म भाजपा के राष्ट्रीय महामंत्री अउ राज्यसभा सांसद दुष्यंत कुमार गौतम आज जिला के दौरा म पहुंचिन। ए बेरा म मीडिया ले गोठबात करत श्री गौतम ह बछर 1975 म लगाए गे आपातकाल के फैसला ला लोकतंत्र के खिलाफ बतइन। महासमुंद दौरा के बेरा श्री गौतम ह जिला पदाधिकारी, मंडल प्रभारी अउ मंडल अध्यक्ष के बैठका लीन। बैठका म ओमन पार्टी पदाधिकारी मन ले किहीन कि लोगन ल कोविड टीका लगवाए खातिर प्रेरित करंय, संगे संग केंद्र सरकार के योजना के प्रचार प्रसार घलो करंय। एखर पहिली श्री गौतम ह काली रईपुर म भाजपा अनुसूचित जाति के मोर्चा के प्रदेश पदाधिकारी श्रेणी के बैठका लीन। इही बीच राज्यसभा सांसद सरोज पांडेय ह घलो कांग्रेस सरकार कोति ले बछर 1975 म लगाए गे आपातकाल के फैसला के निंदा करिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के हरेक जिला म कम से कम 10 एकड़ भुइयां म प्रदर्शन वन बनाए के निर्देश दिन हे। मुख्यमंत्री ह भरोसा जतइन कि ये प्रदर्शन वन ले जादा ले जादा लोगन मुख्यमंत्री वृक्षारोपण प्रोत्साहन योजना के फायदा ले सकही। चुने गे क्षेत्र म इमारती अउ आने प्रजाति के पौधा लगाए के संगे संग औषधि पौधा लगाए जाही। खबर के मुताबिक, राज्य सरकार ह प्रदेश म वृक्षारोपण ल बढ़ावा दे अउ किसान मन के आमदनी के आने जरिया देवाए खातिर पाछू 1 जून ले ये योजना शुरू करे हे। योजना म किसान कहूं अपन खेत म पेड़ लगावत हे, त ओला अवइया 3 बछर तक हर बछर 10,000 रुपया एकड़ के दर ले प्रोत्साहन राशि दे जाही। उहें, प्रदेश म वृक्षारोपण ल बढ़ावा दे बर पौधा तुंहर द्वार योजना काली ले शुरू करे गे हे। योजना म लोगन ल पौधा घर तक अमरा के मुफत म दे जाही। वन मंत्री मोहम्मद अकबर ह पौधा बांटे बर गाड़ी ल काली रईपुर ले हरियर झंडी देखा के रवाना करीन। एसो प्रदेश म करीबन 2 करोड़ 27 लाख पौधा बांटे के लक्ष्य हवय। अइसने उद्यानिकी फसल ल बढ़ावा दे बर एक जिला एक उत्पाद कार्यक्रम चलाए जाथे। कार्यक्रम म पपीता, आम अउ सीताफल समेत आने फसल ल चुने गे हे। उद्यानिकी विभाग कोति ले प्रदेश म चालू खरीफ मौसम म 1 लाख पोषण बाड़ी बनाए के तियारी शुरू करे गे हे। एती दुरूग लोकसभा क्षेत्र म आज पौधारोपण करे गीस। आवासीय अउ आश्रम शैक्षणिक संस्थान समिति संचालक मंडल ह चालू शिक्षण सत्र म कक्षा 11वीं अउ 12वीं के पढ़इया लइका मन ल प्रतियोगी परीक्षा के तियारी खातिर अलग ले कोचिंग दे के प्रस्ताव केंद्र सरकार ल भेजे के अनुमोदन करिन हे। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम के अगुवई म आज राजधानी रईपुर म संचालक मंडल के बइठका राखे गीस। बइठका म बताए गीस कि चालू शिक्षा सत्र म केंद्र सरकार ह प्रदेश बर चार ठिन नवा एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय खोले के मंजूरी दे हे। भारतीय प्रशासनिक सेवा के रिटायर अधिकारी अउ सरगुजा रेंज के पूर्व आईजी केसी अग्रवाल के खिलाफ लगाए गे आरोप के सीआईडी जांच शुरू होगे। ये संबंध म दू सदस्यीय जांच टीम अंबिकापुर पहुंच गे हे। एखर पहिली ये टीम ह जशपुर म घलो ये मामला म कुछ एक लोगन ले पूछताछ करिन। खबर के मुताबिक, पूर्व आईएएस अधिकारी श्री अग्रवाल के खिलाफ विभागीय अउ गैर विभागीय तौर म कई ठन मामला म गंभीर शिकायत दर्ज करे गे हे। महासमुंद जिला म 2.5 करोड़ रुपया ले जादा कीमत के गांजा बरामद करे गे हे। ये मामला म पुलिस ह दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे, जेमा ले एक झिन उत्तर प्रदेश अउ एक झिन बिहार के रहवइया हरय। खबर के मुताबिक, टेमरी नाका तीर पुलिस ह गाड़ी के जांच के बेरा एक ट्रक ले करीबन 1300 क्विंटल गांजा बरामद करीन। ये गांजा साग भाजी के नीचे बोरी म भर के रखे गे रिहिस। पूछताछ म आरोपी मन बतइन कि गांजा ओडिशा ले उत्तर प्रदेश ले जाए जात रिहिस। रईपुर म एक बड़े हवाला रैकेट के खुलासा होए हे। बताए जात हे कि ये हवाला कारोबार 100 करोड़ रुपया ले जादा के हे। आयकर विभाग ह हाल ही म रईपुर म चार ठिन ठिकाना म छापामार कार्रवाई करे रिहिन, जेमा रईपुर के देवेंद्र नगर म एक हवाला कारोबारी के घर ले 5 करोड़ रुपया अउ ओखर ऑफिस ले 1 करोड़ रुपया जब्त करे गीस। अब पेश हे मौसम के जानकारी। अवइया 24 घंटा म प्रदेश म एक दू जगह म भारी बरसा होय के संभावना हवय। मुख्य रूप ले रईपुर अउ बस्तर संभाग म झमाझम बरसा हो सकत हे। रईपुर के मौसम विज्ञान केंद्र के मुताबिक उत्तर प्रदेश ले उत्तर पूर्व बंगाल के खाड़ी तक एक द्रोणिका बने हे। उहें, झारखंड अउ ओखर तीर तखार के क्षेत्र म एक चक्रवाती घेरा सक्रिय हे, जेखर असर ले काली राज्य म कतकोन जगह म छुटपुट बरसा अउ गरज चमक संग गाज गिरे के संभावना हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र अवइया 26 जुलाई ले शुरू होही, जउन 30 जुलाई तक चलही। मुख्यमंत्री ह पड़ोसी राज्य म बाढ़त डेल्टा प्लस वेरिएंट के संक्रमण ल देखत लोगन ले सावधानी बरते के करिन अपील। एती राज्य म काली 2,03,000 ले जादा कोविड टीका लगाए गीस। अउ 25 जून 1975 के देश म आपातकाल लगाए गे रिहिस। भारतीय जनता पार्टी कोति ले ये दिन ल आज छत्तीसगढ़ समेत देश भर म काला दिवस के रूप म मनाए जाथे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।